हीरा रतनवा हऊ रतिया में आवे वाला मीठा सपनवा हऊ। जोरदार ताली यार अपने लिए बजा दो। लोक रंग के संग एक और मधुर गवैया के बुलावल जाए जाल बाड़े लखनऊ से अविनाश मधुर जी का जोरदार तालियों से स्वागत करें। तो सीमा जी बता दें इनका डांस देख ले रहलू ना काले से जमल होंगे बड़ा सुंदर। हम चाहते वैसे ही एकदम तनी मजा आ जाओ तो जोर के एकदम गाए दो। हाँ एकदम जो ना हमन का खाली एकदम पूरा दर्शक लोग हमन का भरपूर चलते चलते एकदम मजा आ जाओ है ना। एक बड़ा प्यारा सा गीत काहे से कि पिछला बेरी जब हमारी रहनी है तो एगो फरमाइश कैल रहल एगो बिटिया हमार तो ओके फरमाइश पे हम रूसल वाला गीत गौनी है कि मेहरारू रूस गई रहे। अब की बार मेहरारू के मनावे वाला कहली ताकि देखे वाला लोग ही कहना तो बड़ा रुसही वाला गावेला बड़ा रुसहा टाइप के आदमी हो ना। अब की मनावे वाला प्यार वाला गीत मोहब्बत वाला काहे से कि देखा केहू के मेहरारू होके केहू के पत्नी होके दिन भर भले नाराज रहे लेकिन अगर शाम के बेरा खाना के समय अगर वो मान जाए तो ओके नाराजगी ना कही जाए ना। आइए एगो बड़ा प्यारा सा गीत आप लोग का बड़ा ट्रेंडिंग रहा है गीत बड़ी दिन तक। कि रतिया में आवे वाला सबे लोग सपना देखत हुई अपना मेहरारू के जेकर बा संग है जेकर ना बा संग है वो सब देखत हुई। और हर आदमी अपना मेहरारू से प्यार करे ना करे लेकिन करे के चाहिए कहे से कि दिन भर बेचारी वो आपके इंतजार करेला आपके बिना खाना बनावेला कपड़ा धुलेला लोग आपके शौक श्रृंगार में पूरा खड़ी रहेला तो ओकरा के सम्मान में एक बारी हर आदमी के अपनी पत्नी के प्यार करे के चाहिए जैसे हम अपनी से बड़ा करी लोग हैं। रतिया में आवे वाला रतिया में आवे वाला मीठा सपनवा कैसे कि रानी मोर खजनवा हीरा रतनवा रानी मोर खजनवा हीरा रतनवा रतिया में आवे वाला रतिया में आवे वाला मीठा सपनवा रानी मोर खजनवा।